नितन में चल जही आरी। ओदे आरी वाला हावे लक्ष्मण ह, पथना में टेमत हे। अच्छा, वहू कुंवारा हे का? जा ना, अगर दाल गल जही तोर ते ओकरो करा जा, ट्राई करके देख। लक्ष्मण जगा गिस, है ना, "ए राजकुमार, काय करत हस?" "झा," अइसे कथे, लक्ष्मण जी कथे, "झा।" ए नी देखत हस, तोर आँखी फूट गे। धार करत हवो, लंबा नाक के, अइसे किस। हाँ, सूर्पनखा मतलब लंबा नाक के। अरे भैया, ओकरो जगह जाके झूठ बोल दिस, है ना, ते में शादी कर लेथन लक्ष्मण, अइसे कहत हे। आज तक मोर शादी नहीं होय, मैं कुंवारी हों कहत हे। न वो कुंवारी हे, न वो काकरो सुवारी हे, अरे वो तो बिल्कुल रानी हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ? श्री राम। श्री राम। श्री राम। जय जय श्री सीताराम। भारत माँ के रतन बेटा। बेटा। बढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया रे। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। कइसे निच्चट ढेरी ढारा गोठियाथो, बतराथो वो। छत्तीसगढ़िया कहूँ सबले बढ़िया कहूँ। जय ले बने जोरदार बलाय करो। हाँ, चलो, दोनों हाथ ऊपर करबो। काबर हमन छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा म जनम ले हन। अउ वो महतारी के जयकारा लगाना जरूरी हे, ओकर करजा ला छुटाए लगही ना। मैं छत्तीसगढ़िया कहूँ त आप मन का कहू? सबले बढ़िया। चलो, हाथ ऊपर करबो। हाथ ऊपर के हो। भगवान ईमानदारी से जेला जे दू ठन हाथ दे हे, ओमन ईमानदारी से हाथ ऊपर करव। अउ भगवान जेला हाथ नइ दे हे, तेकर दूध भात हे। अगल बगल वाला ल देखो वो, कोन ला दे हे धुन नइ दे हे ते। बाबा रामदेव के योगा चलत हे, त हमन उठा लो रे, बहू हो, नोनी हे का हाथ हे। नोनी हाथ। चलो। बीच के मन कइसे कर देबो? जय हो बाबा रामदेव, गोड़ हाथ ला टांग देव। चलो। डोमी सांप कस कर दे। फस फस चाप देख ले। हाथ अइसे ऊपर करो। छत्तीसगढ़ी हो। सबले बढ़िया। कोन फुग्गा मन ला उठाए हे वो? तुतरू वाला फूक गए, तुतरू। चलो, चलो, चलो। छत्तीसगढ़ी हो। सबले बढ़िया। कोन ओड़िया कथे ते हा? वो फुग्गा धरे ती, अरे उदे। नहीं वो पीला, नहीं होय ओड़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। काबर बढ़िया? बासी खाथे हड़िया हड़िया, त एकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़ महतारी के पवित्र कोरा म विराजमान ए लुगे गांव के चंदन जइसे माटी ल प्रणाम। इहाँ के समस्त देवी देवता ल श्रद्धा फूल अर्पण भाव समर्पण। संत जनों, आप सबने किया है बेसब्री से इंतजार, करते हैं राम कथा की शुरुआत। इसीलिए कहते हुए क्या, अजी गुलाब का पत्ता कभी नम हो नहीं सकता, लेकिन मेरे राम की भक्ति ऐसे संत जनों जो कभी कम हो नहीं सकता। बहुत सुंदर आयोजन अउ संयोजन हे राम कथा के। आप सब ला देख के मोला एक ही बात के याद आत, का बात, जिसे लोग पसंद करते हैं वे संसद में बैठते हैं, जिसे लोग पसंद करते हैं वे संसद में बैठते हैं, और जिसे परमात्मा राम पसंद करते हैं वो तो लोगों के मानस मंच में बैठते हैं, लोगों के मानस मंच में बैठते हैं। श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा सिरझलप, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर की ओर से आप सबके श्री चरण कमल में प्रणाम। ताली बजा के एक बार स्वागत अभिनंदन हो जाए। इहाँ के माता शीतला के दरबार चलथन, आप सबके मीठी मीठी ताली के संग माता जी ल नेवता पठोथन, सबके रक्षा करें आके, अउ ताली बजा के जाना है भाई, लेकिन है ना, कमजोर नहीं, अच्छा वजनदार ताली के साथ। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। दाई दुर्गा दाई वो, लोगे गाँव के मोरे शीतला माई वो। तोर चरण म, चरण म, चरण म पड़े हंव। दाई वो, मैया वो, दाई वो, मैया वो, दाई वो, दाई वो, दाई वो, मैया वो। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण म पड़े हंव। गाँव के शीतला माई वो, तोर चरण म पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण म पड़े हंव। गाँव के शीतला ताली बजावत कहे रे विद्या वो, अउ ठग देथो। जानो मानो हॉस्पिटल में बइठे हन कस, काकरो काठी माठी में, अइसने मत बइठो। हंसते मुस्कुराते हुए राम कथा सुनना है, ठीक है? चलो, हाथ ऊपर करथन, शीतला माता ल बुलाथन। एक कन बेस ल काट देबे थोड़ा सा, बेबी के बेस पसंद है। चलो, प्रेम से बोलो शीतला मैया की जय। महामाया मैया की जय। खल्लारी मैया की जय। चंडी मैया की जय। अपन अपन गोसैया की। इला चेक करथन हमन बीच बीच में काकर काकर ध्यान हे दुनिया की के। बर बिहाव नहीं तो मन जय कहाथे। अपन अपन गोसैया के जय बोलात हूँ मन। ऊपर वाला पोसैया, वो सबसे बड़े गोसैया, जाने, ओकर जयकारा लगा है। हाँ, जो आधा उठाएगा, आधा पाएगा। अइसे हाथ ला उठाए बर कहात हो, तब तो शीतला माता ह अइसे टप ले धर के लेगही वो हमन ला। जो आधा उठाएगा, आधा पाएगा, पूरा उठाएगा, पूरा पाएगा। सबसे ज्यादा हाथ ऊपर उठाएगा, सबसे पहले ऊपर जाएगा। मैं नहीं जाऊँ दादा, मैं काबर जाऊँ जी। चलो शीतला माता के दरबार जाबो। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव, गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव, गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। अर्चन वंदन जंत्र मंत्र जप पूजा पाठ निज जनम। प्रेम के दियना भाव के बाती श्रद्धा के फूल चढ़ाओ। श्रद्धा के फूल चढ़ाओ मैया, श्रद्धा के फूल चढ़ाओ। प्रेम के दियना भाव के बाती श्रद्धा के फूल चढ़ाओ। कबले वो दाई तोरे द्वारे खड़े हंव, कबले वो मैया तोरे द्वारे खड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव, गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हंव, गाँव के शीतला माई वो तोर चरण मा पड़े हंव। तोर देवाल म दाई जगमग जोत जले, तोर देवाल म दाई जगमग जोत जले, तोर देवाल म मैया श्रद्धा के फूल फूले, तोर देवाल म मैया श्रद्धा के फूल फूले। संझा बिहनिया मैया, ओ, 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 संझा बिहनिया मैया सेवा चले, तोर देवाल म दाई जगमग जोत जले, तोर देवाल म दाई श्रद्धा के फूल फूले, तोर देवाल म दाई जगमग जोत जले, तोर देवाल म मैया श्रद्धा के फूल फूले। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। हरि बोल लखन सिया रामचंद्र की जय। जय। उमापति महादेव की जय। जय। पवन सुत हनुमान की जय। लाल देह लाली लसै, अरु धर लाल लंगूर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। कि मेरा मुझ में कुछ नहीं, नहीं। जो कुछ है प्रभु तोर। तेरा तुझको सौंपता, प्रभु क्या लागे है मोर। लछिमन अति लाघव, सो नाक कान बिनु किन्न। ताके कर रावण कह, मनौ चुनौती दीन्न। बोल बजरंग बली भगवान की जय। जे जय नी बोला, तेला का गदा लगाबे गो बजरंग बली। एद बइठे, एद। ए बक्सा के पाछू में। तेकरे सेती हमर संचालिका दीदी पहिली ल जय कह दे रथे। काबर एक गदा उही ल पहिली परही, नी बोलाही ते। आथे। चल बजरंग बली, तोर बूता कर ना ते हैं यार। 50-50 लिख ना, चल तोर बांटा 50 तो निश्चित है। चलो जयकारा लगाना है बजरंग बली को, चलो वो। ओती फुग्गा धरे तेकर मन के, वहा दे, मई पीला मन ला कहा, तो ओकर मई मन ला घलो, पीला मन ला घलो। बोलो बजरंग बली की जय। तइसे गा, बजरंग बली भगवान के सबसे बड़े भक्त हे, अउ जिहाँ जिहाँ भगवान के कथा होथे, हनुमान जी आके बइठथे। प्रेम से बोलो हनुमान जी महाराज की जय। एकरे सेती ओकर आह्वान करना, ओकर जयकारा लगाना बहुते जरूरी हे। हाँ, आज पावन कथा प्रसंग मिले हे अरण्य कांड के, अउ बहुत सुंदर आवाज के धनी हमर छोटे बहिनी संचालिका, जे अपन गुरतुर बोली भाखा से जनमानस ला एक सूत्र में बांध करके रखे। एक बार जोरदार ताली से सम्मान कीजिएगा। हमर छत्तीसगढ़ के धरोहर के, बहुत कम अइसे हमर छत्तीसगढ़ में संचालिका हे, जिकर मन के सुंदर से, है ना, आवाज हमर छत्तीसगढ़ में गूंजथे, ओमे गिने चुने माने जाथे। हमर बहिनी ह, बहुत जगह मिले हन अउ बहुत सुंदर संचालन के माध्यम से नाम कमाथे पूरा छत्तीसगढ़ में। हमर इहाँ के आयोजक समिति ला बहुत बहुत धन्यवाद दूहूँ, जेमन ह अपन एक एक रुपया के दान करके, माता बहिनी मन दान करे हो, गांव भर दान करे हो, है ना, अउ ये मानस मंच ला सजाए हो, ये पंडाल ला लगाए हो, है ना, ये कैमरा ला लगाए हो, सब ला, भोजन से लेकर के भजन तक, जेमन ह सहयोग प्रदान करत हे, भोजनालय से लेकर के भजनालय तक जेमन ह सहयोग प्रदान करत हे, सबके लिए जोरदार ताली होना चाहिए सम्मान में। प्रेम से बोलिए आयोजक समिति की जय। समस्त ग्रामवासी की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। श्रोता समाज की जय। हो गे, अउ कतक जय बोलाबो, ओतकी तो हे, कन्हो छुटिस थोड़े, नहीं क्या? अतका बेरा ले सबके जय होना चाहिए, काकरो हार नहीं होना चाहिए, सबके विजय होना चाहिए। लेकिन कथा में भी ध्यान होना बहुत जरूरी है। आओ, समय के सदुपयोग करन। हेबिंग होत हे भैया, थोड़ा मस्त बनाने ला, मीठ, काय मीठ डाल कथे, मीठ मीठ। हेलो, हेलो, बक्सा, हेलो, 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 पोंगा, हेलो। हेबिंग होत हे, तेला देखना। हेलो। इको कम कर दे। हाँ, इको कम कर दे। ठीक है काका, चलो भाई, बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, आवाज साफ होना चाहिए, फंसना नहीं चाहिए। भगवान के पावन कथा प्रसंग में चलन, समय के सदुपयोग करन। अरण्य कांड, अब ये अरण्य कांड शारीरिक दृष्टि से बांटे गे हे, तेला पेट के कांड कहे गे। कौन से कांड? पेट। आओ, अउ जतका गड़बड़ी ह, जतका गड़बड़ी अउ जतका खलबली होथे, वो पेटे भीतरी होथे। खलबिल, खलबिल। कढ़ी उच में, दूध भात उच में, अउ मिल गे कहीं कुछु, है ना? दिन भर में आदमी कतका अकन मिर्च मसाला मिला के गुपचुप मिल गे, गुपचुप खा दिस, चुप चुप, गुपचुप, है ना? सब ह पेट भीतरी खलबिल खलबिल नहीं करही त का करही? हैं? अम्मट उच में, मीठ उच में, खट्टा उच में, सिट्ठा उच में, है ना? पेट बेचारा कतका लोडिंग सही। तो ये पेट से ही सब बीमारी चालू होथे। शारीरिक दृष्टि से अरण्य कांड ला पेट के कांड कहे गे हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। अउ इहें गड़बड़ी हे, क्लाइमेक्स हे, मान के चलिए, रामचरित मानस के यहाँ से नया मोड़ आथे, है ना? सूर्पनखा के प्रसंग मिले हे, दोहा क्रमांक 17। 17 मतलब खतरा। अउ काकर बर खतरा होगे जी? हाँ, रावण के लिए खतरा के घंटी बाज गे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। कोन ए सूर्पनखा, कोन ए तेला पहिली जानन। गोस्वामी जी कइसे परिचय दे हे? सूर्पनखा रावण के बहिनी, दुष्ट हृदय दारुण जस अहिनी। सूर्पनखा रावण के बहिनी ए, दुष्ट हृदय वाली ए, दूसरा ला दुख देने वाली। अहिनी मतलब सांप ए। हाँ। अच्छा, अब ये जगह विशेष बात ये हे, एक स्त्री के परिचय है ना, कइसे दिए जाथे, यहाँ जान के देखन, थोड़ा सोचन। जइसे वो अपन मइके में हे, शादी नहीं होए हे, तो अपन पिता के नाम से ओला सम्मान मिलथे। काकर बेटी हे गा? बढ़िया सुंदर संस्कार हे भाई, लइका अच्छा पढ़ाई लिखाई म आगे हे, बढ़िया सुंदर हे नोनी हा, सगा लेके जाबो। काकर लइका हे त अपन बाप के नाम से जाने जाथे। आधार कार्ड में घलो लिखाए रथे, हाँ, कुमारी फलानिन वल्द पिता फलाना राम, अइसे कहिके, है ना? त पिता के नाम लिखाए रथे ना वो आधार कार्ड में, शादी नहीं हो रहा है त अपन पिता के नाम से ओला परिचय मिलथे, पहला परिचय। दूसरा परिचय, शादी होके चल दिस त वो आधार कार्ड ला बदले लगथे, पिता के जगह पति आगे, पति के नाम से ओकर सम्मान होथे, है ना? होथे नहीं भाई? ओकर बाद पुत्र के नाम से ओकर सम्मान होथे। यदि बेटा लायक होगे, नाम रोशन कर दिस, काकर लइका ए गा? वाह, ओकर लइका, हमर गांव ले बेटी गे हे जी, ओकरे बेटा ताय। जइसे भगवान राम ला हमन भांचा मानथन, है ना? छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, तेकर बेटा राम हरे, अइसन वीर पुरुष ला जनम देवइया वो दाई ला मोर प्रणाम हरे। प्रेम से बोलो कौशल्या माता की जय। वइसने ही कौशल्या माता के नाम हो। हाँ, त बेटा बढ़िया अच्छा काम करत हे, तो महतारी के देख परिचय वो बेटा से मिलथे। लेकिन सूर्पनखा का अइसे अच्छा काम करे हे, जेकर परिचय ला ओकर भाई के माध्यम से दिए जात हे? त अरे भइया, रावण ला दुनिया जानथे, नानचुन लइका तक जानथे। छट्ठी वट्ठी होथे त कोई अपन लइका के नाम ला रावण नी राखे, धुन राखथे वा? लुगे में हे काकरो नाम रावण? नहीं हे ना, हम तो सुने नहीं हे ना आज तक, अतका छट्ठी रामायण पढ़त हन, है ना? तो रावण नहीं रखे, तो रावण के आचरण ला सब जानथे, कइसे ओकर व्यवहार रहिसे, कइसे ओकर काम रहिसे, तेला दुनिया जानथे, है ना? तो ओकरे से परिचय दिस गोस्वामी तुलसीदास जी, सूर्पनखा रावण के बहिनी। अब ओकर बहिनी कइसे, तेला बताए के जरूरत नहीं हे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की। जय। दुष्ट हृदय, जइसे रावण दुष्ट हृदय के हे ना, दूसरा ला तकलीफ देने वाला, वइसने यहू हरे ओकर बहिनी हा। पंचवटी में जिस, अउ पंचवटी में जा करके मटमटात हे, राम लक्ष्मण अपन आश्रम में हे, है ना? अउ पहिली राम जगह गिस, सुंदरता ला देखिस सूर्पनखा, कथे, "अच्छा सुंदर सुंदर राजकुमार हे," है ना? त शादी के प्रस्ताव लेके गिस। देखो, अच्छा, एला पहिली समझ लन, ये सूर्पनखा काकर प्रतीक हे? सूर्पनखा ह काम वासना के प्रतीक हे, अउ भगवान राम ह ज्ञान हे, अउ लक्ष्मण जी ह वैराग्य हे, अउ ज्ञान वैराग्य के पीछे में हे भक्ति। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, बस ये दर्शन करो बस, है नी? राम जी बइठे, ओकर पाछू में सीता जी हावे, अउ एती लक्ष्मण जी हा अइसे तलवार ला धार करत हे, टेवना पथरा में टेवत हे, है ना? अब वो जगह सूर्पनखा गिस अपन रूप ला बदल के, कब के डोकरी हो गे हे ते छोकरी बन के गिस, कब के बुढ़ा गे हे, है ना? बुढ़त काल में छोकरी बन के गिस, समझ, जब ब्यूटी पार्लर ले निकल के गिस। हाँ, अउ ब्यूटी पार्लर ह डोकरी मन ला छोकरी बना देथे। आजकल घलो उसने निकले ब्यूटी पार्लर, चेहरा काया पलट केंद्र। एक दिन हमर डोकरी दाई उसने ब्यूटी पार्लर ले आ गे, अइसे हिप्टी कटिंग वाली। ओह, कौन? ओ माय गॉड, अइसे कहांव मैं, कोन हस वो? अइसे कहांव, एकदम कुछ कुछ होता है हो गे मोर दिल में। तो डोकरी दाई ताव रे, अइसे कथे, याहा। ते बज रहे ऐश्वर्या राय कस दिखत हे डोकरी दाई, अइसे के। ब्यूटी पार्लर ले आ रही हूँ बेटा, अइसे कथे। हाँ, बने हे। त दांत ह टूट गे हे, तेला कहाँ लगाबे? तो जाने में। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। सूर्पनखा अपन रूप ला बदल के आगे, अउ का कहाथे भगवान के आगू में, तो सम पुरुष न मो सम नारी। तोर जइसे पुरुष नइ हे राम, मोर जइसे नारी नइ हे। तो सम पुरुष न मो सम नारी। अब ए जगह ला थोड़ा विचार करे कोशिश करन, काबर किहिस तोर जइसे पुरुष नइ हे, सच में भगवान राम के जइसे मर्यादा पुरुषोत्तम नइ हे, मर्यादा के पालन करने वाला नइ हे। पुरुष में उत्तम कोन हे? भगवान राम। अउ एकर सहिन नइ हे माईलोगिन, सच बात हे। कोई अपन रिश्ता लेके जाथे वा, लुगे में नइ सुने हन, हमर छत्तीसगढ़ में नइ सुने हन, ये हमर भारत के संस्कृति नइ होय, कोई लड़की अपन बर शादी के प्रस्ताव लेके जाही। घर के सियान मन जाथे, अरे बड़े भाई जाथे, बड़े भाई नइ हे ते गांव के सियान मन, माता पिता स्वरूप जे रथे, चाचा, काका, बड़ा ददा मन जाथे ना गा, जाथे नहीं बताओ, ओकर रिश्ता लेके जाथे, लड़की अपन नइ जाए, टिंग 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 टिंग। त ये विदेश के लड़की हे, ध्यान रहे। अउ आज भी उसने हमर संस्कृति के ऊपर आघात होवत हे। विदेश के लड़की मन आके हमर देश के लड़का मन ला भरमावत हे, अउ जतका हमर लेड़गा लेड़गा सहिन टूरा मन ह ओकरे बहकावा म आथे। प्रेम से बोलो लेड़गा, ए लेड़गा कथों, सियावर रामचंद्र की जय। तो कइसे करबे, उसने एकदम लगातार चलत नोनी किहिस ना, हे नहीं, उसने लड़बिड़ा जाथे। बोलो सीताराम भगवान की जय। दागा, तो सावधान रहना चाहिए अइसन सूर्पनखा मन से। तो सूर्पनखा कइसे कहाथे, शादी के प्रस्ताव राखथे, तोर जइसे पुरुष नइ हे राम, मोर जइसे नारी नइ हे, अउ ये संजोग ला विधाता रचना करके राखे हे, हे ना? यह संजोग विधि रखा बिचारी, हे ना? विचार करके ये रचना ला रखे हे। भगवान राम मुस्कुरा दिस, भारी जोरदार डायलॉग हे वो तोर, अइसे कथे, हैं? तो सम पुरुष न मो सम नारी कहाथस, I am very very sorry, मोर संग में हे मोर सुवारी। भाग नितन में चल जही आरी, ओदे आरी वाला हावे लक्ष्मण ह, पथना में टेमत हे। अच्छा, वहू कुंवारा हे का? जा ना, अगर दाल गल जही तोर ते ओकरो करा जा, ट्राई करके देख। लक्ष्मण जगा गिस, हे ना, ए राजकुमार, काय करत हस? झा, अइसे कथे, लक्ष्मण जी कथे, झा। ए नइ देखत हस, तोर आँखी फूट गे। धार करत हवो, लंबा नाक के, अइसे किहिस। हाँ, सूर्पनखा मतलब लंबा नाक के। अरे भइया, ओकरो जगह जाके झूठ बोल दिस, हे ना, ते मैं शादी कर लेथन लक्ष्मण, अइसे कहाथे। आज तक मोर शादी नइ होय, मैं कुंवारी हों कहाथे। न वो कुंवारी हे, न वो काकरो सुवारी हे, अरे वो तो बिल्कुल रानी हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। हाँ, विद्युत जीवा ओकर पत्नी के नाम, ध्यान में रखू थोड़ा, ये जनरल नॉलेज के कोर्स में आथे पीएससी में, कभू कभू मंच संचालक या संचालिका मन पूछ देथे, हे ना, विद्युत जीवा सूर्पनखा के पति के नाम। त रावण संग में का का बहस होइस, ओ कथा ला बड़ा लंबा विस्तार हे। त रावण ह ओकर मर्डर कर दे रहिस हे, ओकर प्रतिशोध ले बर सूर्पनखा आए हे, हे ना, अउ दोनों राजकुमार के पास में शादी के प्रस्ताव रखत हे। अउ कइसे घटनाक्रम होत हे, आओ ये एक भजन के बाद सुनबो, आगे के कथा ला बढ़ाबो। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। तोर गुरतुर बोली ह राम, मोर मन ला मोहि डारे। सूर्पनखा राम जी के चेहरा ल देखत हे, लक्ष्मण जी ल देखत हे, ओकर मोहनी मूरतिया ला आज भा गे हे। अउ बस मने मन में कहत हे अउ प्रस्ताव रखत हे, तोरे मोहनी मूरतिया ह राम, हिरदे ला बान मारे। तोर मीठे मीठे बोली ह राम, मोला घायल कर डारे। गहना, मोर मन ला मोहि डारे। तोर हंसी ठिठोली ह ना, हिरदे ला बान मारे। तोर नैना कटारी ह रे, मोला घायल कर डारे। तोर नैना कटारी ह रे, मोला घायल कर डारे। आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा। तोला देखे बर ए मोर राघव, नैना तरसत रहिथे ना, नैना तरसत रहिथे। एक झलक तोर पाए बर, चोला तड़पत रहिथे ना, चोला तड़पत रहिथे। आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा। तोर मीठ मीठ बोली ह ना, मोर मन ला मोहि डारे। तोर हंसी ठिठोली ह ना, हिरदे ला बान मारे। तोर नैना कटारी ह ना, मोला घायल कर डारे। तोर नैना कटारी ह ना, मोला घायल कर डारे। आजा मोर रामा, आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा। ए जीवन के मुक्ति बता ले सुंदर राम कहानी मा, सुंदर राम कहानी मा। अमृत कस रस भरे हवे ए तुलसी के वाणी मा, ए तुलसी के वाणी मा। आजा गा मोर रामा, आजा गा मोर राघव। तोर मोहनी मूरतिया ह ना, मोर मन ला मोहि डारे। तोर हंसी ठिठोली ह ना, हिरदे ला बान मारे। तोर नैना कटारी ह ना, मोला घायल कर डारे। तोर नैना कटारी ह ना, मोला घायल कर डारे। आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा, आजा गा मोर रामा, मोर रामा, मोर रामा, मोर गेंव ना। का जादू डारे तैं मतवाना हो गेंव ना। का जादू डारे तैं दीवाना हो गेंव ना। लखन सिया रामचंद्र की जय। मम अनुरूप पुरुष जग माही, मम अनुरूप पुरुष जग माही, देखउँ खोजि लोक तिहुँ नाहीं। ताते अब लगि रहउँ कुमारी, मनु माना कछु तुमहि निहारी। आदरणीय मानस के प्रेमी सज्जनों, एक नारी के सम्मान तब तक रथे जब तक कि वो मर्यादा में रथे, अउ जब वो मर्यादा से आगे बढ़थे ना, तो ओकर सम्मान नहीं रहय। एक बहुत बड़े संत के अइसने आयोजन होत रहय, एक प्रश्न आइस, बहुत बड़े संत हे, अंतर्राष्ट्रीय संत। बीच में एक लड़की खड़े होके प्रश्न करथे संत ला, "महाराज, आप तो देश विदेश में प्रवचन करने जाते हो, बहुत ज्ञानी हो, एक बात बताइए, लड़का और लड़की में क्या फर्क है? लड़का और लड़की में क्या फर्क है?" महाराज बड़ा मुस्कुरा के सुंदर जवाब दिस, हम सब ला सुनना चाहिए ओला। लड़की ल काबर अतका मर्यादा म रखे जाथे, लड़का ल काबर एकदम ढिल्ला छोड़ दिए जाथे? हैं? अगर कोई लड़का 2 बजे रात के घर आथे तो ओला गांव के मन कुछ नहीं बोले, बोलथे वो? 2 बजे रात के आए, चाहे पोहाती आए, चाहे 12 बजे रात के आए, 3 बजे रात के आए, कोई लड़का घर आथे ना मोटरसाइकिल में, कोई कुछ नहीं बोले। गे रहिस होही टूरा ह कुरुद गे रहिस होही, मेघा गे रहिस होही, हाँ, ल फुटता आए वाह, अइसे कथे ओकर दई च, कुछु नहीं कहा। लेकिन कोई लड़की उसने आगे 2 बजे रात के मोटरसाइकिल में, तब, "हे, ओकर घर के आए वो, हे दई, देखा था, 2 बजे रात के आथे वो, हे दई, देख तो दई, कहाँ जाथे ओकर टूरी हवा।" माँ कसम, ये होथे नहीं, बता क्यों ऐसा होता है? जब लड़की लड़का एक समान, तो ये भाव काबर आथे? महाराज ल उहीच प्रश्न ल करिस, लड़की लड़का म का अंतर हे? महाराज सुंदर जवाब दिस, आप मन सुनहू। बेटी कोन ए? सोना ए, हीरा ए, चांदी ए, मोती ए, है ना, सबसे बड़े कीमती। हाँ, ओला तो मणि माने गे हे। तो गोस्वामी तुलसीदास जी ओला मणि किहिस। जेकर घर में बेटी जन्म लेकर के आथे ना, वो मणि ए, मणि, मणि ला पा जाथे, सांप के फन में रथे मणि ह। हव, जाने वो, तब बेटी कोन ए? मणि ए, सबसे कीमती चीज मणि ए। सदा सुमन फल सहित सब, द्रुम नव नाना जाति, प्रगटी सुंदर सैल पर, मणि आकर बहु भांति। लखन सिया रामचंद्र की जय। तो बेटी कोन ए दाई? सोना मानस, चांदी मानस, हीरा मानस, मोती मानस, मणि मानस, जतका महंगा पदार्थ के प्रतीक मान ले ओला, मणि ए ओह। त हमन सोना चांदी ल कहाँ राखथन वो? कहाँ राखथव? मैं नी लेगंव वो, नी जांव मैं, अतका जी छुट्टा नी हों। कइसे लेग जाही कथो का मुनगा सेर के मन, तुंहर सोना चांदी नी मांगत हन दादा। 10-10, 20-20 लिखवा दू, ततकीच ला धर के जाबो, काय कर? बता न वो। ले बता बड़े दाई, गोड़ लमाए हे, तिही बता। सोना चांदी ल कहाँ राखथो कथो वो? मतलब तिजोरी म ना, संदूक में, तिजोरी के भीतरी म अउ तिजोरी रथे लाकर, बड़े बड़े वाला कपाट, ओकर भीतरी में एक ठन छोटे वाला, ओकर भीतरी में अउ वहू लाकर रथे। इतना सेफ राखथन हमन, राखथन ना वो। तब बेटी ला वइसने सेफ रखे जाथे। तब बेटी कोन ए? सोना, चांदी, हीरा, मोती, महंगा सामान ला हमन हा सुरक्षित रखथन, ताकि चोर हा चोरा के मत लेगे, है ना, पर्दा के पीछे रखथन। अउ बेटा कोन ए? लोहा। हाँ, बेटा मन लोहा ए जी। अउ तुमन बताओ, छड़ मन ला कति में राखथो? तिजोरी में राखथो छड़ ला? हैं? छड़ ला कहाँ रखे जाथे? बाहर में परे हे, परे हे। तुंहर छड़ ला भीतरी आम जी, हपट जाथो। का होही गा तिरिया देना? छड़ ला वहाँ पठउहा म टंगा हे, टंगा हे छे, है ना? ओकरा परे हे, परे छे, छत में परे हे, परे छे। तब हमन जतका भी लड़का मन, ते मन लोहा यान लोहा, जंग खात हे। कतका दिन ले जंग खात हे। पहिली दांत ले चालू होथे राजश्री खवैया मन के, केचर केचर दू ठन ल दबा देथे। कइसे बल्लू? प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। आओ, हमर धरोहर यूट्यूब वाला भाई मन के लिए एक बार जोरदार ताली। हमर धरोहर यूट्यूब से भैया मन सुंदर अपन, अउ हमर विशेष करके हमर मंडली के लिए भैया जी आए हे खास करके। आओ, मैं 2 दिन होगे भैया भात नइ खाए हंव, अइसे कहाथे। खाबो, खाबो। आओ, कथा प्रसंग में चलन। तो बेटी ला मर्यादा में रहना चाहिए। सूर्पनखा मर्यादा में नहीं है। हाँ, मर्यादा में नहीं है। एकरे सेती तो ओकर नाक कटाइस वो। बोलो लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, सूर्पनखा ओकर करा जाए, लक्ष्मण ला कथे, "ले नहीं, बिहाव करबे का? कइसे? अभी सीजन चलत हे, चल, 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 चल।" लक्ष्मण कथे, "नहीं, मैं तो दास हूँ वो।" सुंदरी सुन मैं उनकर दासा। लक्ष्मण कथे, "ये सुंदरी।" अब बेंदरी ल सुंदरी कहे लागत हे, कहत लक्ष्मण तो जानत हे ये बेंदरी हे, अउ एला सुंदरी कहना जरूरी हे, काबर काकरो एक कन तारीफ कर देबे ना, फूल जाथे ओहा। "ओ कथों गा मैं," अइसे कथे। हाँ, एको कन तारीफ करके देख ले, "ओ कथों गा," तहन चढ़ गे ओहा, है ना? ओला सुंदरी कहि दिस, हाँ, लक्ष्मण ह। सुंदरी सुन मैं उनकर दासा, मैं ओकर दास हों। देखत हस ओ दे, वो मोर भैया हे, वो मोर भाभी हे, अउ मैं ह ओकर दास हों, त ते मोर संग में बिहाव करबे त का बन जाबे? दासी। ना वो पति के सम्मान ह पत्नी ल मिलथे नहीं, बताओ। मुड़ ला डोला न ओ जइसे। हाँ, हाँ। जइसे डॉक्टर घर के घरवाली ल काय कथो तुमन? वो सूजी लगाय ल जानथे? डॉक्टर घर के घरवाली ल काय कथो? डॉक्टरिन। मास्टर घर के घरवाली ल का कथो? मास्टरिन। है नहीं? भले बिचारा पढ़ाय लिखाय ल नहीं जाय, अंगूठा छाप। मास्टर घर के ल मास्टरिन का, डॉक्टर घर के ल डॉक्टरिन, बिचारी गोली ल नहीं जाने, पेट पीरा गोली मांगबे, मुड़ पीरा के ल दे देथे। त वो डॉक्टरिन पद ला पागे नहीं बता, पीएचडी, एमबीबीएस ला फोकट में शादी होइस त। त लक्ष्मण जी कहाथे, मैं दास हूँ वो, ते मोर संग में शादी करबे, दासी बन जाबे सूर्पनखा, ये सुंदरी। हाँ, त प्रभु समर्थ कोसलपुर राजा, वो समर्थ है, जा ओकर जगह जा, वो समर्थ है, सर्वशक्तिमान है, वो जिसने कहि दिही ना, महूँ उसने मान लुहूँ, जो कुछ करही उनही सब छाजा, पूरा पूरा जिम्मेदारी ओकरे जगह है। हाँ, ते मोर संग में रहबे त का सुख पाबे वो सुंदरी, अइसे कहाथे। लक्ष्मण जी घलो ओकर संग में दिल्लगी करत हे। राम जी करा आथे, कइसे गा, कइसे? राम जी, कइसे? वाह, देखत नहीं हस ओ, मोर संग में यहाँ हमर हावे हे, त मोर घरवाली हावे भाई, त फेर जा ओकरे जगह, मान जाथे, उसने नखरा करथे लक्ष्मण ह, जा, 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 जा। फेर लक्ष्मण जगह जाए, फेर एकर जगह आए, दिमाग खराब होगे। पुनि फिरि राम निकट सो आई, प्रभु लछिमन पहि बहुरि पठाई। लछिमन कहा तोहि सो बरई, जो तृन तोरी लाज परिहरई। तोला एक कन लाज नहीं आथे वो, हैं? तो लाज नहीं आथे, ओकर जगह जात हस, ओकर जगह जात हस। हाँ, निर्लज होगे हस तें हा। तोर सहिन तो इसने निर्लज संसार में नहीं होही किस। हाँ। तब खिसियानि राम पहि गई, रूप भयंकर प्रगटत भई। भयंकर रूप बनाइस। झउहा मुड़ के पड़ जाओ। चितरी चितमखार के चुंदी वाला ल देखे हो, भकमुड़ वाला कइसे बजाथे देखे हो? चल काका! हमर नू स्प्रिंग नहीं लगे, हमर मन में स्प्रिंग लगथे, अइसे अइसे कूदथे माँ कसम, वहाँ छत ले जाथे, वज्र स्प्रिंग लगे रथे। त उसने भकमुड़वी बनिस जी। हाँ, हाँ, अइसे किस। सीता माता डर्रा गे, "दई मोला डर लागत, दई, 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 डर लागत, देख ना कोन कइसे दिखत।" झउहा मुड़ के लाव खेत इहाँ ले। तब भगवान राम कथे, "लक्ष्मण, लक्ष्मण अति लाघव, सो नाक कान बिनु किन्हे, ताके कर रावण कहा, मनौ चुनौती दीन्हे।" लक्ष्मण, नाक कान साफ कर दे। पूरा। एक ढंग के दिखत हे लंबा नाक के। आओ, जल्दी कर, जल्दी कर। लक्ष्मण तो देखत रहय, धार कर डारे हे। एती आवो, सुंदरी, ते कथे, कइसे बिहाव करथे तेला मैं बताव, ते गे हस? ब्यूटी पार्लर थोड़ा कमी हो गे हे, टेपरा टेपरा ल सुधारे बर बाँचे ला। नाक कान बिनु भई बिकरारा, खिक अकन दिखही तहन नाक कान ला अलग कर देता। अउ नाक में यदि सर्दी है, तुमन अनुभव करे हो भाई, जुड़ धरथे त कइसे आवाज निकलथे, घेनघेनहा निकलथे ना। त सीता जी ला डरवई सबसे बड़े ओकर नाक रही, सूर्पनखा, अउ नाखून मन घलो बड़े बड़े, नाक ह घलो, कान ह घलो, नाक, कान, नख, एमन सब बड़े बड़े। हाँ, एकरे सेती सूर्पनखा अइसे नाम रहिस हे ओकर। तब नाक ह कटाइस ना चक ले, उही ह लंबा रहय वो। भैया, भैया, अइसे कहा, कहीं समझ नहीं मिले। हाँ, अइसे तोप दिस गा ए जगह गा। जुड़ उड़ धर रथे त उसने होथे नहीं, होथे ना? हाँ, दौड़त दौड़त गिस खर अउ दूषण करा। काय कथस वो, बने गोठिया ना। कइसे के लाल लाल दिखथे वो, लिपस्टिक ला मुंह में नहीं लगाते वो, नाक में काबर लगा? ते सिरक ले भाई तहन गोठिया। त काय धरे तोला? जोंक चाप दे, धुन ढोड़िया चाप दे, बहु बहु चिकी के। नाक कटा गे। नाक कटा गे। कोन काटी तोर नाक ला, अइसे करथे। आदमी के दिमाग खराब हो जाथे गा, जब नाक चुटाथे त। त एती पलथी लेथे, एती खाय, एती जाथे, एती पलथी लेथे, एती खाय, एती, अउ जब दुन्नो चुटा जाथे ना, एक ठन चिमटा ल चिपट दे जगह। हमरो म कई झन संगवारी में उसने एक ठन मंच में गे रहन, वो एक झन दाई मुंह तोप के हाँसे, ओती जगह हाँसे, तहू मन हाँसथा का वइसे करके। दू ठन फुग्गा फूलिस नाक डाहर ले, फट ले फूटिस। हमर बेंजो वाला ढला के अइसे कर, "काका," अइसे कर दे। फुग्गा फूटिस हे। वो सहीच के नहीं होय बेटा, वो जुड़ धरे ते, अरे रे, अइसे कर। ले चलो गाना सुनथन एक ठन, है नी, हंसी ल थामन दे, अउ एक बार जयकारा लगाओ, बोलो लखन सिया रामचंद्र की। गा ले रे, हरि के भजन ला गा ले ना। जप ले रे, प्रभु के भजन ला गा ले ना। सिया राम के, राजा राम के भक्ति म मगन नाचे ना। ओ, संगे झूम, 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 झूम नाचे रे। संगे झूम, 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 झूम नाचे ना। जय हो। गा ले रे, हरि के भजन ला गा ले ना। जप ले रे, प्रभु के भजन ला गा ले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के भक्ति म मगन नाचे रे। ओ, ताली बजा के भजन करना है वो। कैमरा वाला घुमा तो ओती गा एक कन, ओती झवा दे। ओ कथों देखबे कोन ताली नहीं बजा। पूरा वीडियो लाइव होना चाहिए भारत भर में। अब देखो ओती कैमरा ला, अउ बिल्कुल ताली बजाहू, है ना, हमरे दहन कतक ला कैमरा ला झवात रहे, वहू दहन झवा। हाँ, ठीक है गा? चलो, एक साथ हाथ ऊपर कीजिए, सभी से निवेदन है। राधे राधे बोलना है। भगवान के नाम से बजवात हन, वो हमर नाम से नहीं बजवात हन। एक साथ बजाना है। एक, दो, तीन, चार। ठीक है, ठीक है, ठीक है। कैमरा ल देख के डर के मारे कम से कम तो बजाही। एक साथ चलिए, आओ जोर से। वन, टू, थ्री, फोर। संगे झूम, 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 झूम नाचे रे। संगे झूम, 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 झूम नाचे ना। संगे झूम, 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 झूम नाचे रे। संगे झूम, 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 झूम नाचे ना। जय हो। एक दिन हम सब ला ये जाना, दीने दुखे के ये संग रे, कैसे फंसे मोह माया, देखत हावे तोर रंग रे। ओ, एक दिन हम सब ला ये जाना, दीने दुखे के संग रे, कैसे फंसे मोह माया, देखत हावे तोर रंग रे। गाले रे, हरि के भजन ला गाले ना, जप ले रे, प्रभु के भजन ला गाले ना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, भक्ति में मगन नाचे रे। ओ। लइका धरे हो तिका मन के छूटे वो मत बताओ ताली। नानू पीला लइका। हाँ, 1-1.5 साल के। हाँ। काबर मत बजाओ के हूँ यहाँ। काली उसने हो गे, एक झन दाई ह धरिस लइका ला 1 साल के। अउ इसने गायन तहन दोनों हाथ ला उठा के ताली बजाइस वो। अच्छा धूम से बजाइस ताली, लइका लोहड़ा सही ढुल दी, ढुल, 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 ढुल। हाँ, ढलंग गे। ढलंग गे। ओंघात रिहिस कस लागथे टीकम भाई। अब वो कैसे जानबे गा? हाँ। अब लइका ला संभाल के राखो अपन, अपन छोटे छोटे लइका ला। अब्बड़ चोरो बोरो करथे। अब ओला संभाल के नहीं राखो ना, त रामायण में लान के चढ़ा दो हमर लइका धरान। चलो, मीठी मीठी ताली बजाना है और भजन करके राघवेंद्र सरकार के दरबार जाना है। संगे झूम, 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 झूम नाच रे। ओ, संगे झूम, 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 झूम नाच रे। संगे झूम, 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 झूम नाच रे। ओ, संगे झूम, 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 झूम नाचे ना। काले के आए तैं जग म, काले के तैं हरे जाबे, मुट्ठी बांधे आए जग म, हाथे पसारे तैं ह जाबे। काले के आए तैं जग म, काले के तैं हरे जाबे, मुट्ठी बांधे आए जग म, हाथे पसारे तैं ह जाबे। डोल रे, हरि हरि के भजन ला गा लेना। जप ले रे प्रभु के भजन ला गा लेना। सिया राम के, राजा राम के, सिया राम के, राजा राम के, भक्ति मा मगन नाच रे। संगे झूम, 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 झूम नाच रे। संगे झूम, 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 झूम नाच ना। संगे झूम, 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 झूम नाच रे। ओ, संगे झूम, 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 झूम नाच ना। संगे झूम, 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 झूम नाच रे। ओ, संगे झूम, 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 झूम नाच ना। सियावर रामचंद्र की जय। त ये बिहाव ह काबर नी जमिस पता हे वो? काबर सूर्पनखा काम वासना के प्रतीक हे, अउ ज्ञान करा गिस भगवान राम करा, त ज्ञान अउ काम वासना के जोड़ी फिट नी होय। लक्ष्मण जी कोन हे? वैराग्य। त वैराग्य अउ काम वासना के तो बनबे नी करे, सूर्पनखा काम वासना के प्रतीक हे। एकरे सेती ना, अब ये बिहाव में देखो, होने वाला रिहिस हे, लेकिन नी होइस। लड़की ह लड़का ल पसंद करे रिहिस हे, लेकिन लड़का मन लड़की ल पसंद नी करिस। कहाँ करिस हे? नी करिस ना। एक ठन अउ अइसने होय बर जात रिहिस हे नारद मोह के कथा में। नारद जी महाराज विश्व मोहनी ल पसंद करे रिहिस हे। हव, हाथ ल देखिस ना विश्व मोहनी के, सुध बुध गंवा गे। नारद जी महाराज भगवान करा चल दिस, कथे, "नारायण, नारायण, नारायण, प्रभु कुछ दे दो।" का लेबे गा? तोर रूप ला दे दे भगवान। क्या? तहूँ त बने दिखथस जी, हीरो कस। नारद जी कथे, "मैं जो हूँ सो हूँ भगवान, लेकिन तोर जइसे रूप वाला, मन ला मोहने वाला संसार में कोई नहीं है, है ना? ते श्याम सुंदर हस भगवान, तोर रूप ला मोला दे दे, हरि रूप मोला प्रदान कर," कथे। नारद जी ला यो मस्त कहिके, "जा रे भाई, तोर बिगड़े काम बन जाए," अइसे कहिके दे दिस, बेंदरा मुँह बन गे। नारद जी ह वो, मैं ह नी नारद जी। तहूँ त रहे का जी? ए रहू रिहिस, एहू गे रिहिस स्वयंवर में। नी जमिस त ये दे 22 तारीख के बराती जाही एकरे साहूपारा। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। हाँ, त नारद जी महाराज अब बेंदरा मुँह लेके अइसे कुर्सी में बइठे रहय, मोर में घेंच में डारही जयमाला ला अइसे कहिके। तब विश्व मोहनी संग में ओकर सखी सहेली मन नी रहय, त ओमन देख के हाँसे, "ये बेंदरा ला तो देख, ये बेंदरा ला तो देख।" अउ आघू आघू मटमटात हे, "ये बेंदरा ला तो देख, मोबाइल में भिड़े हे।" नारद जी महाराज ये कुर्सी ले वो कुर्सी पुच पुच कूदेगा, "अइसे डार दिही का, अइसे कहिके डार दिही का, ए वो, ए, जा, जा, एती हो," अइसे कहाथे। त फेर हाँ, "ये बेंदरा ला तो देख, कइसे करथे दई।" बिन पूछी के बेंदरा ह, पूछी बस नी रहा, मुँह बेंदरा कस हो जाय रहय गऊ। त नारद जी ला हाँस दिन गा शिव के गण मन ह, "ते कहाँ बेंदरा इहाँ स्वयंवर में आ गे हस जी, जा ना रुख में चढ़े रबे, तोर मुँह त बेंदरा कस हे बइहा," अइसे कथे। नारद जी पानी में जाके देखिस अपन चेहरा, सही में बेंदरा कस मुँह। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। गुरुदेव भगवान की जय। सट ले बोलाय करो, तब आथे भगवान। नारद जी ला गुस्सा आ गे, "भगवान, ते मोला बेंदरा मुँह दे हस, जा, जइसे मैं नारी के विरह में कलप कलप के दुख पात हों, एक दिन तहूँ ला श्राप देत हों, तहूँ नारी के विरह में कलप कलप के, कलप कलप के दुख ला पाबे।" भगवान श्राप ला स्वीकार कर। अउ शिव के गण मन ला कथे, "अरे शिव के चेला हो, तुमन मोर मजाक उड़ाए हो, हँसी उड़ाए हो, बेंदरा ए कहिके, जाओ तुमन ला बेंदरा हो जाओ कहिके श्राप देत हों," कि सब कोई बेंदरा हो गे। शिव के गण मन गा बेंदरा बन गे। अउ भगवान ला श्राप दे दिस, "नारी के दुख में तहूँ रोबे।" ए बिहाव नी जमिस। अब नारद जी कोन ए? संत ए। अउ संत के जीवन में माया मोह के कोई जगह नइ हे। अउ वो विश्व मोहनी काय जी? उही ह तो माया मोह हरे, मोहनी ह, है ना? एकरे सेती उकर जोड़ी नी जमिस। दू ठन जोड़ी ह मस्त जमिस गा, श्रद्धा अउ विश्वास। श्रद्धा कोन ए? माता पार्वती, अउ विश्वास कोन ए? शंकर भगवान। श्रद्धा विश्वास रूपिणौ। एकर मन के जोरदरहा बिहाव होइस हे। हाँ, मनमाने नाचिन, कूदिन, बरतिया गिन, है ना, आनंद मंगल मनइन सब देवता धामी मन ह। ओ कथन जी, अइसे कहाय सब कोई, भयंकर मजा आ गे गो, अइसे कहाथे। हाँ, पूरा रील बनाइन सब कोई। हाँ, पूरा रील बना के डाल दे। ओला त कुड़ेरा दादर वाला बोलथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। है ना भाई? तो आज देखो सुंदर बिहाव सफल होइस भोलेनाथ अउ पार्वती के, अउ एक ठन बिहाव ज्ञान अउ भक्ति के, जे भगवान राम अउ सीता जी के। रामचरित मानस में ये दू ठन बिहाव के सफलता बताए गे हे। अउ ये सूर्पनखा के प्रसंग से हमन ला ये संदेश मिलथे कि एक नारी ला, एक स्त्री ला अपन मर्यादा से बाहर नहीं जाना चाहिए। अउ हमरो भारत के युवा साथी मन ला एक युवा चेतना हे कि इकर बहकावा में नहीं आना चाहिए। ये रामचरित मानस से सुंदर संदेश मिलथे। पिंवरा बत्ती जल गे हे, हमर मन के संकेत हे 5 मिनट शेष, ओकर बाद जाना हे अपना देश। ठीक है, पता नहीं चलिस समय कैसे निकल गे। आप मन से निवेदन, एक आध ठन छट्ठी होही त बलाहू, तुम्हर हाथ पांव जोड़त दाई। हाँ, ओमे बैठबो 3-4 घंटा ले, ठीक है। अब ये सब मंडली मन इंतजार करत हे। हमर बाद आदरणीय हमर सम्माननीय गुरुदेव, मोर प्रेरणा स्रोत बेलमांड वाले गुरुदेव बैठही, बहुत सुंदर व्याख्यान। अब महूँ इहाँ आन गाँव नहीं जातेंव ना, त माँ कसम बैठ के सुनतेंव, गुरु जी के बहुत अच्छा व्याख्या लगथे। आओ, हम सब एक भजन के बाद आप सबसे विदा लेबो। कोनो वाणी से, संगीत से कोनो ला ठेस पहुँचिस होही, क्षमा मांगत हों मैं, है ना? लइका समझ के क्षमा करहू। एक बार जयकारा लगा दो, तुम्हर हाथ पांव जोड़त दाई। ऐसे बोलो सियावर रामचंद्र की जय। जोर से बोला न वो। बोलो दुर्गा देवी की जय। कालिका देवी की जय। चंडिका देवी की जय। महामाया देवी की जय। श्री देवी की जय। कैसे श्री देवी की जय बोला देव? त हाँसे के बात नहीं है, बने जय बोलाए हो। माता लक्ष्मी ला ही श्री देवी कहे जाथे। हाँ, ओकर नाम ही श्री है। श्री देवी, श्री लक्ष्मी जी का भंडार भरा रहे। जैसे भगवान विष्णु ला श्री हरि कथे ना, वैसने ओला श्री देवी कथे। ऐसे गलत जय नहीं बोला है। बोलो लक्ष्मी माता की जय। आइए, एक अंतिम भजन के साथ आप सबसे सादर विदाई। भरत प्रिय रामचंद्र की जय। झुनकी तरोई रे भैया, ए राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। हाँ, झुनकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। झुनकी तरोई गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो रे भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो वो दीदी, राजा झुनकी तरोई रे भाई। ढेखरा मा लगाबो वो दीदी, राजा झुनकी तरोई रे भाई। हे, कामा लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी, झुनकी, झुनकी तरोई रे भाई। कामा लगाबो गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। केवरा रंग फूले गा भैया, राजा झुनकी तरोई रे भाई। हे, का रंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी, झुनकी, झुनकी तरोई रे भाई। का रंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। होय रे, होय रे, का रंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। का रंग फूले गोंदा फूल केरा बारी मा, झुनकी तरोई रे भाई। प्रेम से बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बने लागिस।